बन्नी वेलकम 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 यस वेलकम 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 सैरी आयली सैरी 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 अला हंगे कनेक्ट नोगे सैरे हाय अंकल वेलकम वेलकम आज आम्ही सगळ्यांनी मिळून मोंटी फेस्ताचे आचरण करतात. आज आता आम्ही सगळ्यांनी इंट्रोड्यूस करतात. ते मुझे एक बहीण आसा जयश्रीता, ते एक मुझा भाव आसा ब्रेडन बरोकन दावतासा, ते प्रीती आंटी आसा हाय, ते जेसल मुझे आणि ती कजिन, ते मुझी मम्मा, ती मुझी मम्मा ब्लू साडी घालून, माझी नानसी बाई पिंक साडी घालून, लवीट आंटी त्यांचे एक कलर असे साडी घालून हमारी मरून कलर साडी ते अक्कू मुझी रेड कलर हां वही वही तसंच रेकॉर्ड करसो निकू एमसी एमसी येल्लो साडी ओके विल्मा आंटी ते सगळ्यांनी काले पूरा अरेंज करतात आईचे बरे फेस्ट जाऊन दी म्हणून वाव सुपर मस्त जण असतात आणखी घरा असतात येता येऊन कसं ना हां येऊन कसं येतात पुरा सगळ सांगाता मेळ्या सगळ लागी सया आज आम्ही किती सर सांगत असं घ्या मध्ये फेसलेंगे मध्ये माहिती फेसलं तुम्ही पुन्हा त्या बघायला मध्ये माहिती बर्थडे म्हणून सांगताना आमच्या तारे हसून हसून असायचं तर त्याला मध्ये माहिती खुशी जाता नाही की वय आज प्रत्येक सण आमकां म्हणून एक फेस्त वस्तू विशेष म्हणून सांगितलं की त्यात म्हळ्यार पहिले आम्ही नव्या बेड्याचं फेस्त म्हणून सांगून आचरण करता दुसरं जावन कुटुंबाचं फेस्त म्हणून आचरण करता सप्टेंबर 8 तारखेक आम्ही ऑलरेडी आमच्या फामिलीत हे फेस्त आचरण केला पुन्हा सगळ्यांनी सांगता मेळून दुसऱ्या कुटुंबात सांगता मेळून एक कुटुंब जावन आज मोरयेचे जन्मदिवस आचरण करून सांगता मेळ्ळा मोरये मायेक फुलां अर्पून एक ल्हान शमक हे कार्य मुखार सुमारचे
आमची शिकाई आजनी चालले कुरपेन भरलेले तुझ्या सलमा दिसा कुटमा फेस्ता दिसा दर्या देवा कर गांदिता बाळक मोरिये आमची शिकाई आजनी चालले कुरपेन भरलेले तुझ्या सलमा दिसा कुटमा फेस्ता दिसा दर्या देवा कर गांदिता संतानाची उदारी तू माणिक जल्माली बरवशा सोफान त्या फार सुकृतू जाली सडवण दारा वै जाऊच्या कबलान दिली तुझ्या कुशव्यान देवपुता अस्रो जिंपवली बाळक मोरिये आमची शिकाई आजनी चालले कुरपेन भरलेले तुझ्या सलमा दिसा कुटमा फेस्ता दिसा दर्या देवा कर गांदिता तुझी मायेन दैविक भक्ती शिस्तीन वागयली शेगुणांनी सुगुणांनी सोबीत नेटली स्त्रियां भितर तू सदैव पयल्यान पयली माया मा सर्वांची आस्तू सर्गावयली बाळक मोरिये आमचे शिकाये आजनी चालले कुरपेन भरलेले तुझ्या सलमा दिसा कुटमा फेस्ता दिसा दर्या देवा कर गांदिता बाळक मोरिये आमचे शिकाई आजनी चालले कुरपेन भरलेले तुझ्या सलमा दिसा कुटमा फेस्ता दिसा दर्या देवा कर गांदिता ना पॉट हा तशें दर्यान रावा फुलां उडून जाले आता पुरा झाडूंक स्टार्ट केला कितले क्लीन करतात पळय हळे हांगा पळय विलवा फुल्ल झडत्या बरें करून क्लीन करा हाँ कांड वय मास ना मास दिना तर खाले मसले मसले असा तुका लाईक घे फिश भाजली ओके डन इंट्रोड्यूस करूया
हा हळ्यांगा सुमार जण आहात हळ्यांगा पण ये मुझे बहिणीची मुलगी सर्गी संतोष पडला भूमीत बेसाव देवला तुझ्या जन्मा दिसा मोती माये फुलांतली सोबी काळीज नेटून आमचे नितळ मला सवे सन्मान राणी सर्गी संतोष भरला भूमीर बेसाव देवला तुझ्या जन्मा दिसा मोती माये फुला तितले सोबी काळीज नेटोन आमचे नितळ मना सवे सन्मान राणी देवाची आवे तू पडव्याची राणी तू साताची देख तू सर्गी माये कुटुंबाची माय तू आंकवान निसकर तू भुरग्यांक तुझ्या आमकां सांभाळणी देवाची आवे तू पडव्याची राणी तू साताची देख तू सर्गी माये कुटुंबाची माय तू आंकवान निसकर तू भुरग्यांक तुझ्या आमकां सांभाळणी तुझे येणे वरते देवा कंप्लीट पान खाली केला किरणानं सुपर आता उठूंक जाते ना ताका क्रेन हाडीचे गे हा बा कोपा तिथे घालता कोणी उरलेले बऱ्या रीतीनं आम्ही हिमंत फेस्त आचरण वडा गद्दळण तुम्ही हे करूंक सहकार दिले तुमकां सर्वांक देव बरें करूं प्रत्येक तरान रातीक येवन डेकोरेशन मुखेलपण घेतलो आनी ताजी बाईल बेनिटा पुतयल्लो आनी ताजे संगी म्हजो घोव किरण मॅनेजर्स आनी ताजे संगी म्हजो बावोजी निक्कू बावोजी आनी म्हजो ताजे बापायचो पूत विलास नरोन्ना ताजी बाईल बाईल सविता तशेंच बरे रंगोली चडयले बेनिटा पुतेल्लो ताजे ओट्टू हांव ताजे ओट्टू सविता आमकां समेत देव बरें करूं तशेंच मगान तुमी आयिल्ल्याक बरें रांदून ना बरें रुचीक रांदून हाडल्या तुमकां सर्वांक देव उदाराळ आशीर्वाद दिवनी मरी मायेचे आशीर्वाद तुमचे सगळे सदांच आसून दी तुमकां देव बरें करूं अशेंच मोग आमचो सदां न्हीद आसून दी सदां न्हीद अशें सदां न्हीद न्ही केदाळ म्हणी अशें वट्टूक आमचो एक वोट असंच उरा जाय आनी मुखारी असंच आसतलो म्हणून बरोबर सुनो तुमकां देव बरें करूं तशेंच आमचे चिमा मुतेल्लो तुका देव बरें करूं थँक्यू सो मच फॉर कमिंग हियर अनिता आंटी अँड रिचर्ड बावजी तुमकां देव बरें करूं आनी माय तुमकां देव बरें करूं सोमेस्त कुटुंबांतरा गायला सोमेस्त मेनली आयच्या आमच्या फेस्ताचे कॉस्ट्यूम डिझायनर जाल्ले सीमा मुतेल्लो तुका देव बरें करूं वर्सा बरे बरे कॉस्ट्यूम
कानाचे मागीर आनी काले परा ज्वेलरी पूरा दिला गे ना जाय जॅक्सन तुका प्रीती तुका देव बरें करूं. देव बरें करूं.